संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला बताहूँ परम मित्र की सहायता से जोड़ना, ठीक है। अब प्रश्न ये उठथे कि ये परम मित्र का हरे, ठीक है। तो ये परम मित्र ह अंक हरे, परम मित्र अंक, ठीक है, परम मित्र अंक। अब परम मित्र अंक हमन काला बोलथन, ठीक है, काबर परम मित्र के बारे में आप मन ला जानना बहुत जरूरी है, तभे तो ओकर सहायता से आप मन जोड़ना सीखहू। तो परम मित्र अंक, ठीक है, एकर परिभाषा का होथे? परिभाषा, ठीक है, तो जिन दो अंकों का योग 10 होता है, वे अंक आपस में, ठीक है, आपस में मतलब एक दूसरे के, ठीक है, आपस में परम मित्र अंक कहलाते हैं। ठीक है, ये हरे परम मित्र अंक के परिभाषा। ठीक है, का बोलत हे? जिन दो अंकों का योग, ठीक है, योग मतलब जोड़ना धन, ठीक है, जिन दो अंकों का योग 10 होता है, वे अंक आपस में एक दूसरे के परम मित्र अंक कहलाते हैं। ठीक है, जैसे 1 के परम मित्र अंक का होही? 9। ठीक है, और 9 के परम मित्र अंक का होही? 1। काबर दोनों ला जोड़थन त तो 10 मिलथे। जिन दो अंकों का योग 10 होता है, तो 1 के परम मित्र अंक 9 और 9 के परम मित्र अंक 1। ठीक है, काबर दोनों ला जब भी जोड़बो हमन ला 10 प्राप्त होही। ठीक है, तो संगवारी हो, ये परम मित्र अंक आप मन ला बताएंव मैं हा, अउ ओकर परिभाषा बताएंव, अउ मैं आप मन ला वो उदाहरण भी दे देथंव कि कैसे ये मन परम मित्र अंक हरे। ठीक है, तो एती बर अंक लिखे हंव, एती बर ओकर परम मित्र अंक ला लिखबो। ठीक है, तो 1 म का जोड़बो त 10 मिलही? तो 9। ठीक है, तो 1 के परम मित्र अंक कोन हरे? 9। और 9 के परम मित्र अंक कोन हरे? 1। ठीक है, 2 म का जोड़बो त 10 मिलही? 8। तो 8 के परम मित्र अंक 2 और 2 के परम मित्र अंक 8। ठीक है, 3 म का जोड़बो तो 10 मिलही? तो 7। तो 7 के परम मित्र अंक 3, 3 के परम मित्र अंक 7। ठीक है, 4 म का जोड़बो 10 मिलही? 6। ठीक है, तो 6 के परम मित्र अंक 4 और 4 के परम मित्र अंक 6। ठीक है, अब 5 म का जोड़बो तो 10 मिलही? 5। ठीक है, तो 5 के परम मित्र अंक स्वयं 5 होथे। ठीक है, यदि आप मन ला प्रश्न म पूछ दिस कि ऐसे कोई अंक बताओ, है ना, जेन ह स्वयं के, अपन आप के परम मित्र अंक होथे, तो 5 ह 5 के का होथे? परम मित्र अंक होथे। ठीक है, अब 6 म का जोड़बो तो हमन ला 10 मिलही। तो देखो, 6 के परम मित्र अंक का हरे? 4। तो एती आ जाही, तो 6 के परम मित्र अंक 4, 4 के परम मित्र अंक 6। 7 के वैसने का हरे? ये 3 हा। ठीक है, 8 के का हरे? ये 2 हा। और 9 के का हरे? वो हा 1 हा। ठीक है, तो संगवारी हो, ये तरफ पूरा अंक लिखे हंव और ये तरफ उनकर परम मित्र अंक ला। ठीक है, तो दोनों मन एक दूसर के परम मित्र अंक हरे। ठीक है, काबर ये दोनों संख्या मन ला कभी भी आप मन जोड़हू तो 10 मिलही। ठीक है, नहीं तो आप मन समझ सकत हव, 1 धन 9 बराबर 10, 2 धन 8 बराबर 10, 3 धन 7 बराबर 10, 4 धन 6 बराबर 10, 5 धन 5 बराबर 10, 6 धन 4 बराबर 10, 7 धन 3 बराबर 10, 8 धन 2 बराबर 10 अउ 9 धन 1 बराबर 10। ठीक है, एकर सेती ये मन का हरे, सब ये मन ह इसे परम मित्र अंक हरे। काबर ये मन ला जोड़बो आपस म तो का मिलही हमन ला? इकर योग ह 10 प्राप्त होही। ठीक है, तो संगवारी हो, उम्मीद करथंव ये परम मित्र अंक ला मैं आप मन ला अच्छा से समझा पाएंव। ठीक है, अब मैं आप मन ला सिखाहूँ कि परम मित्र अंक के सहायता से जोड़ना कैसे सीखबो। तो चलो संगवारी हो, परम मित्र की सहायता से हमन जोड़े बर सीखबो। ठीक है, तो जैसे कोई प्रश्न दे हे, मान लो कि 9 धन 7 ला जोड़ना है। ठीक है, तो ये मेर आप मन लिखू हल। ठीक है, 9 धन 7। ठीक है, एला हमन का करबो? जोड़बो। ठीक है, तो एमा का करे पड़ही आप मन ला? पहली ये 9 के परम मित्र अंक आप मन ला खोजे पड़ही। ठीक है, तो 9 के परम मित्र अंक का होथे? 1। ठीक है, तो आप मन का करव, 9 म 1 ला जोड़ दव। ठीक है, अउ है ना, अब ये मेर का मिल गे? 9, 1, 10 मिल गे। ठीक है, हाँ, अब 9 म 1 जोड़े हव तो आप मन ला का करना है? ये 7 म 1 ला इसे घटाना है। ठीक है, अब एती बर का मिलही? 7 म जब 1 घटही तो 6। ठीक है, अब ये मेर लगा दे धन, 10 अउ 6 कतका हो गए? 16। तो ये मेर भी आप मन ला लिखना है 16। ठीक है, समझ में आइस संगवारी हो? एक बार और समझाता हूँ। ठीक है, ये प्रश्न दे हे 9 धन 7 ला जोड़ा बोल के। ठीक है, लिखेन हल 9 धन 7। ठीक है, ओकर बाद ए मेर का खोजेन हमन? 9 का परम मित्र अंक। ठीक है, एला दर्शा देथंव, 9 का परम मित्र अंक। ठीक है, तो 9 के परम मित्र अंक 1 रहिस हे, तो 9 म 1 ला जोड़ देन, का मिल गे? 10। ठीक है, अब जब 9 म 1 ला जोड़े हन, एकर सेती 7 म वो 1 ला घटा देन। ठीक है, तो का मिल गे? 6। अब 10 अउ 6 ला दुनों जोड़ेन तो का मिली? 10 अउ 6, 16। ठीक है, अउ कुछ उदाहरण से समझाए के प्रयास करथंव। जैसे अउ कोई उदाहरण ले लेथन, एमेर दूसरा, 7 धन 8। ठीक है, 7 धन 8 ऐसे ले लेथन। ठीक है, कोशिश करव 5 से बड़े संख्या मन ला लहा। ठीक है, काबर वो मन ला परम मित्र के सहायता से जोड़ना आसान होथे। ठीक है, तो येला जैसे हमन ला जोड़े बर बोले हे, तो ये मेर लिखा मैं हा हल। ठीक है, हल लिख डरे हूँ। अब एला लिख देता हूँ 7 धन 8, फिर का करना है? जोड़ना है। ठीक है, तो 7 के परम मित्र अंक खोजव। ठीक है, तो 7 के परम मित्र अंक हरे 3। ठीक है, ये मेर लिख दहा, 7 का परम मित्र अंक। ठीक है, तो 7 के परम मित्र अंक का हरे? 3। तो 7 अउ 3 ला दुनों जोड़बो तो का मिलही? 10। ठीक है, अब आथन नीचे म, तो 8। तो जब 7 म 3 जोड़े हन तो वो 3 ला 8 म हमन ला इसे घटाना है। ठीक है, 8 म जब 3 घटाहू तो कतका मिलही? 5। ठीक है, एमे लगाओ धन, 10 अउ 5 कतका हो गए? 15। तो ये मेर भी आप मन के उत्तर आही 15। ठीक है संगवारी हो, अउ कुछ उदाहरण लेथन। जैसे अउ कोई उदाहरण ले लेथन, ए दरी ले लेथन, 8 धन 6। ठीक है, येला जोड़ना है। ये मेर आप मन लिखव हल। ठीक है, ये मेर लिखा 8 धन 6। ठीक है, अब 8 के परम मित्र अंक कोन हरे? 8 के परम मित्र अंक हरे 2। तो 2 ला 8 म आप मन जोड़ दव। ये मेर बता दुहू, 8 का परम मित्र अंक। ठीक है, अब का करना है? 8 अउ 2 दुनों जोड़हू तो का मिलही? 10। ठीक है, अब ये 6, 8 म का करे हन? 2 ला जोड़े हन, तो ये 6 म का कर हन? 2 ला घटा देव। ठीक है, का मिलही? 6 म जब 2 घटाहू तो 4, ये दोनों जोड़ाओ, 10 अउ 4, 14। तो ये मेर भी आप मन के उत्तर आही 14। ठीक है संगवारी हो, अउ कुछ उदाहरण ले लेथन। अउ कुछ उदाहरण लेथन, तो उदाहरण क्रमांक कतका हे, मान ले जाए चौथा। ठीक है, तो 9 धन 8 ला जोड़ना है। ठीक है, तो एमेर लिखा आप मन हल। ठीक है, 9 धन 8 ऐसे है ना, 9 अउ 8 ला जोड़ना है, 9 8 ये धन। ठीक है, तो 9 के परम मित्र अंक कतका हरे? 1। तो 9 म 1 ला जोड़ दव, ठीक है। एमे लिख दहा, 9 का परम मित्र अंक, ठीक है। ये 1 ला कहाँ लाए हो, ऐसे हो सकत है, तेकर ले लिख दे, 9 का परम मित्र अंक, है ना। अब 9 1 ला जोड़बो तो का मिलही? 10, ठीक है। अब 8 म आथन, तो जब 9 म 1 जोड़े हन तो 8 म का करबो? 1 ला घटा देबो। 8 म 1 घटी तो कतका मिलही? 7। ये दोनों ला जोड़व, 10 अउ 7, 17, तो ये मेर भी कतका आही? 17, ठीक है। संगवारी हो, अउ कुछ उदाहरण लेथन। ए दरी संख्या लेथन हमन हा, ऊपर म ले लेथन 6 अउ नीचे म ले लेथन 9, एमन ला जोड़ना है, तो एमे लिखा आप मन हल, ठीक है। 6, 9, एमन ला जोड़ना है, ठीक है। तो 6 के परम मित्र अंक कतका होही? 6 के परम मित्र अंक होही 4, ठीक है। एमेर आप मन बता दहा, 6 का परम मित्र अंक, ठीक है। हाँ, अब 6 अउ 4 ला जोड़व तो 6 अउ 4 कतका होगे? 10, ठीक है। अब ये 9 ला लिखव, अब 6 म 4 जोड़े हो तो 9 म आप मन ला 4 घटाना है, ठीक है। तो 9 म जब आप मन 4 घटाहू तो आप मन मिलही 5, ठीक है। दोनों जोड़हू, 10 5 कतका होगे? 15, तो ये मेर भी आही 15, ठीक है। तो संगवारी हो, आप मन भी कुछ उदाहरण ले लो, जेन संख्या मन 5 से बड़े रहे अउ उनकर परम मित्र अंक के सहायता से जोड़े के अभ्यास करो। तो संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब कर दो अउ घंटी के बटन ला दबाए बर बिल्कुल ही झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं आप मन बर ये चैनल म वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन आप मन मेर सबसे पहली पहुँचही अउ वो वीडियो ला आप मन सबसे पहली देख पाहू। अउ संगवारी हो, प्रयास करव मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ न ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव तो आपसे भी एक निवेदन है कि हमर छत्तीसगढ़ म हजारों लाखों लइका मन के माता पिता ऐसे हे जेन मन हा बहुत कम पढ़े लिखे हे। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हो तो आपके पास भी मौका है कि आप अपन घर म बैठ के अपन लइका ला तक अपन संग म बैठार के अउ मोर साथ मिल के ये गणित जैसे विषय ला आप मन हा घर म ही अपन पढ़ सकत हव अउ खुद शिक्षित होके अपन लइका ला भी आप मन शिक्षित बना सकत हव। एकर से का होही, एक दिन हमर समाज ह शिक्षित होही अउ एक दिन हमर ये छत्तीसगढ़ ह पूरा शिक्षित हो जही। आने वाला पीढ़ी, आने वाला जो भविष्य है वो ह शिक्षित हो जही। देखो संगवारी हो, संकोच के कोई बात नहीं है। यदि आप मन सीखना चाहत हो, यदि आप मन पढ़ना चाहत हो तो पढ़े लिखे अउ सीखे के कोई उम्र नहीं होवय, ठीक है। आप मन घर म ही पढ़ सकत हो, घर म ही सीख सकत हो। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।